सविता, तू मेरा एक काम नी कर दे? हाँ, बोल। तेरे जीजा गेल मिलके तू मन्ने एक बालक नी दे दे? अर किसी बात करण लाग रही है, दिमाग खराब हो रहा है तेरा? यार रेखा, तू किसी लुगाई है, खुद अपने पति नै न्यू कहवै है कि दूसरी औरत गेल्यां संबंध बना लूं। सुणा है? हाँ। मेरे दोस्त का फोन आया है, मेरे दोस्त आवै आज। तेरी कौन सी दोस्त होगी? सविता, आप ना जाणते, शादी में ना आई थी वा। अच्छा। हाँ, कई दिनां पाछे मिलूंगी, मैं तो न्यारी राजी हो रही हूँ। अच्छा, कै एक दिन खातर आओगी? डटेगी कुछ दिन तो, और थोड़े दिन खातर आओगी तो मैं अपने आप रोक लूंगी उसने कि हम तो बेस्ट फ्रेंड हाँ। कितने दिन हो गए उससे मिली। चलो ठीक है, आ जाएगी। किमे उसके खातर लेणा लूणा है के, मन्ने न्यू बता दे। और ल्याओगे नी, जीजा नी आप? चल ठीक है, न्यू कर, कितनी देर में आओगी वा? बस आण नै हो रही है, उसका फोन आया था, इब वा बैठ ली उड़े तै। न्यू मैं कहूँ थी, मखा तेरे जीजा नै लेण भेजूं के? न्यू बोली ना, मैं ऑटो में बैठ के आ जाऊंगी। ठीक है, फिर न्यू कर। हाँ। तू इतने उसकी चाय पाणी की तैयारी कर, मैं किमे दुकान पर तै ले आऊँ ठंडा ठंडा। हाँ, फिर चाय बनाने की क्या जरूरत है, जूस बना दूंगी, और ठंडा ल्याओ मत ना। तू न्यू कर, समोसे लिया। हाँ। जलेबी लिया, उन्हें पसंद है। ठीक है। ठीक है। इब्बे लेके आऊँ फिर मैं। हाँ, जल्दी लेके आ। ठीक। मैं भी इतने तैयारी कर दूँ। ठीक है, ठीक है। और के? यार, मन्ने तो तेरा घर ए कोनी पाया, कितनी एक दूर और आणा है। चल ठीक है, आ ली फिर मैं। ओके। हमारी ससुरता। रेखा। श्वेता, कितने दिन में मिली है? ठीक है तू? हाँ, मैं तो ठीक हूँ। बैठ जा आड़े। यार, 1 घंटे में तो तेरा घर पाया, मैं तो बहुत परेशान होगी। फिर मैंने कही दे थी, तेरे जीजा ने भेज दूँ, तन्ने मना कर दी। मैंने सोची क्यों जीजा दुखी करे इतनी गर्मी में, मैं ही दुखी होगी। खुद दुखी बेशक हो जाओ, जीजा ने दुखी ना करिए। कोई बात ना, न्यू बता, किसी चाल रही है तेरी मैरिड लाइफ? मैरिड लाइफ तो कति बढ़िया है, तेरे जीजा कति एक नंबर का है, सुथरा काम चल रहा है, बढ़िया घर बार है। चलो, अच्छी बात है। पर तने बेरा ही है, एक चीज का तो दुख सै मेरी लाइफ में। के? बालक आला। अच्छा, तो यार, इस दुख ने तो कोई ना मिटा सकता, यो तो भगवान देवगा जब देवगा। तू क्यों दुखी होवे है? और ऊं भी, इबे तो तेरे एंजॉय करण के दिन है, के करेगी बालक पैदा करके? एंजॉय करण के दिन कोना सविता, डॉक्टर ने मना कर दी, अब तेरा बालक होवे ही कोना। तू बता। मना कर दी? तो इसमें मन छोटा क्यों करे है? और देख, कितने सारे अनाथ आश्रम रहे, इब तो बच्चा भी अडॉप्ट कर ले हैं, अगर ना होते तो तू वहां तो ले ले। मैं ना करूं, मेरा जी ना उठे कते भी। मैं तो तेरे जीजा का ही बालक पाल सकूं, उसे का खून चाहिए मन्ने ते। तू किसी बात करण लाग रही है? इब भी इन बातां पे विश्वास करे, और दूसरे के बालक ने भी अपना समझ के रखेगी ना, तो वो अपने ते भी बढ़ के लागेगा तने। सविता, तू मेरा एक काम नी कर दे? हाँ, बोल। तेरे जीजा गेल मिलके तू मन्ने एक बालक नी दे दे? और किसी बात करण लाग रही है? दिमाग खराब हो रहा है तेरा? दिमाग खराब की के बात है? तू मेरी बेस्ट फ्रेंड है ना, मेरी बचपन की दोस्त है, और तू तो मेरा काम करे सके है। देख, तू कह्या करे ना, मैं तेरे हर सुख दुख में तेरी गेल हूँ, हाँ, तो इब मन्ने तेरी जरूरत है, मेरा साथ दे दे। तेरे तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ। देख रेखा, एक बार जान देण की कहोगी ना, वो भी दे दूंगी, पर यो काम ना होवे। सविता, क्यों ना हो सकता? तू तो मेरी बेस्ट फ्रेंड है ना, तू तो मेरी फीलिंगां ने समझ सके है। मैं तेरे तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ, एक बालक दे दो मन्ने तुम। तो यार, ये होना नामुमकिन है जो तू सोचण लाग रही है। इब तन्ने तो बेरा है ना, मैं नरेंद्र ते कितना प्यार करूं, और वो इस बात खातर कदे भी ना माने अक मैं थमने थारा बालक देऊं। उसती बताइए मत, तू इतने मेरे धोरे रह, और है ना, मैं किसे ने बेरा ना पाटण दूं। चल ठीक है, जा तू एक गिलास पानी ल्या दे मेरे ती। अरे स्याणी, और तेरी दोस्त आ रही और तू लेटी पड़ी है, इब तो तन्ने खुश होना चाहिए, के बात है? खुश तो मैं हूँ, बेरा है, मन्ने सविता ते न्यू कही थी, वा मन्ने एक बालक दे दे, और वा मन्ने नाट गई। तुम कोशिश करो ना। मैं के करूं? तू सविता ने मनाण की कोशिश करे ना, तो इसके नजदीक आने की कोशिश कर। अर है ना, सब कुछ ठीक हो जाएगा फिर, सविता मान भी जागी। मन्ने बालक चाहिए है, अर वो भी तेरा ए खून चाहिए है। मैं तो माँ बन ना सकती, अर मैं न्यू चाहूँ तन्ने बाप बनन की खुशी मिले। देख, मैं हाथ जोड़ूँ तेरे आगे। यार रेखा, तू किसी लुगाई है, खुद अपने पति नै न्यू कहवै है कि दूसरी औरत गेल्यां संबंध बना लूँ। तो फिर मैं तेरी ए खुशी ताईं तो कहूँ हूँ। एक बात बता, मैं माँ नहीं बन सकती तो के बात होगी? तू तो बाप बन सके है ना। अर देख, तू सविता के नजदीक आने की कोशिश करेगा ना, तो मैं तमने अकेला छोड़ दूंगी, मैं बाहर चली जाऊंगी। पर तू उसने मनाने की कोशिश कर नै, मन्ने भी माँ बनने का सुख मिलेगा। स्याणी, वो अपणे मेहमान आई है, वा के सोचेगी? कुछ भी ना सोचे, उसने मनाने की कोशिश करेगा तू, मन्ने नहीं बेरा इस बात का, चाहे क्यूकरे भी कर, पर तू मनावैगा। इब तेरे हाथ में है सब कुछ, तन्ने मेरी कसम लग गई, जै तन्ने इसा कुछ नहीं करया ना, तो फिर मेरे तै मत बोलिए। मेरी बात सुन ले, फालतू की जिद तो करे ना, इसे काम नहीं होए करदे। मैं फालतू की जिद ना करती, अर जिद माने तो जिद सही, अर इस काम ने पूरा करेगा, मन्ने नहीं बेरा, चाहे कुछ भी कर, कैसे भी कर। ना, ना, मेरे पै ना हो काम, पड़ी रह, मन्ने नहीं मतलब तेरी। सुने के? ना। ये के बात थोड़ी ना हुई। कोई मतलब ही बता। यो भी ना मानता, पर कुछ भी हो जा, मैं इसने मना के मानूंगी। न्यू थोड़ी ना होया करे। हे भगवान, कोई ना कोई राह तो दिखा। एक बार फेर आज डॉक्टर धोरे जा के आऊं, शायद किमे राह लिकड़ आवे। डॉक्टर साहब, राम राम। राम राम। डॉक्टर साहब, मैं तो आपके क्लिनिक पे जाऊं थी। शुक्र, आप रास्ते में ही मिल गए। किमे राह घाट बताओ ना, मैं क्यूकर माँ बन सकूं? रेखा, मैंने तेरे सारे टेस्ट चेक कर लिए थे। उन टेस्टां में न्यू दिखा रख्या है, तू कद्दे माँ नहीं बन सकती। तो इसमें मैं क्या कर सकूं? क्यों ना बन सकती? मन्ने ना बेरा, आप तो डॉक्टर हो। मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ, तुम भगवान हो मेरे खातर। कोई सा रास्ता बताओ जिससे मेरी गोद हरी हो जाए। तेरे बरगी के बेरा कितनी आवैं मेरे पास में, मैं किस किस को ना भुगतूं? ये बताओ, जो भगवान ने करम में लिख्या तेरे, वो ही बनेगा। मंदिर में जा, धोक मार, पूजा पाठ कर। मैं सारे काम कर लिए, पर सविता, रेखा का बेरा तन्ने कड़े गई है? ना जीजा, मन्ने तो ना बेरा। के बेरा, सवेरे मुंह सा फुला रही थी, मन्ने दो चार सुना दी उसतै। तो आपने तो बेरा है, वो कितनी परेशान हो रही है बालक ने लेके। इब तो उनके दिमाग में बस या ही बात घूमे है, अक मैं किसी तरह माँ बन जाऊं। बेरा नी कड़ै, कुकर के, किस टाइम के मूड हो जाए, उसका बेरा नहीं लगता। रेखा? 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 मरण दे मन्ने, मैं ना जीना चाहती। के करे तू? के करण लाग रही तू? होश में तो है? रेखा, ये के पागलां आली हरकत करण लाग रही है तू? पागल हो रही है के? क्यों बचाई तमने? मैं ना जीना चाहती जब। तो ये भी तू क्यों इसा कदम उठाण लाग रही है? के दुख है तन्ने? तमने कोई से मेरी बात सुनी नहीं ना? क्यों सुनोगे तम मेरी? मेरा किमे वजूद ए कोन्या इस घर में। मैं जीऊं चाहे मरूं, तमने के मतलब है? अर मैं इस बोझ के साथ ना जीना चाहती। रेखा, रेखा, सुन, मेरी बात सुन। जे बात मानण की होंदी तो मान भी लेंदे हम, ठीक है? यार, तू तो जिद पकड़ के बैठी है, तू तो सोचदी के गलत है, के सही है। मेरी बात तो तमने जिद लागेंगी, तमने मैं अच्छी ना लागती, मैं तो खामखा लागूं ना। देख रेखा, जुकर तू कहोगी ना, हम नू कर लेंगे, ठीक है? पर हाथ जोड़ूं तेरे आगे, आज के बाद इसा कोई कदम ना ठाइए तू। सही में, देख, सविता मान गई। ये आप भी हाँ भरो इस चीज की, भरो ना। ठीक है। हाँ, ये ठीक है। हाँ भर दी, हाँ भर दी आपने भी। ये तो मैं भी माँ बनूंगी। ठीक है, तेरी खुशी खातर हम यू सब करण ने भी तैयार हाँ। भगवान ने मेरी सुन ली, ये तो मैं राजी हूँ, ये तो मैं भी माँ बन जाऊंगी। बस ठीक। ये चटपटी चीज खाई जाइए, ये मत खाया कर इब, जूस पी। जूस पीण का जी ना करता मेरा, तो ये खाण का जी करे। इब के मन्ने अपना मन भी मारना पड़ेगा? चाहे जी करो अर चाहे ना करो, जूस तो पीणा पड़ेगा, बच्चे ते भी सही रहेंगी। मैं ना पीती जूस, अर तन्ने तो बेरा ना, मन्ने तो मौसमी का जूस हूँ भी पसंद कोनी। अपने बच्चे के बारे में सोच, अपने बारे में नहीं। अर बावली, हेल्दी डाइट लेओगी ना तो सुथरा बालक पैदा होगा। अच्छा, ले दे दे तो, थोड़ी देर में खा लूंगी, ले, छोड़। और मत लेके आइए, या ए भतेरी। और तेरे जीजा कित गया? वे मौसमी भी खत्म होगी, मौसमी का कट्टा भी मंगवाणा पड़ेगा। सुणे है के? कित गए? मन्ने मौसमी का जूस हूँ भी पसंद कोनी। चुप बैठी रह। मौसमी का कट्टा खत्म हो रहा है, आज आते टाइम मौसमी का कट्टा लेके आइयो। हाँ, और सेब लेके आइयो, और ड्राई फ्रूट ले आइयो, कई चीज लेके आणी है, मैं व्हाट्सएप पे भेज दूंगी जो भी कुछ लेके आणा है, ठीक है? ठीक है, जो जो तू कहोगी ना, ले आऊंगा मैं। रहण दे, इतने परेशान मत हो, मेरा जो जी करेगा ना, मैं अपने आप ले खा लूंगी। हाँ बावली, इब न्यू खाई जागी तू, इब तो वो चीज खवाऊंगी जिससे तन्ने भी फायदा हो अर बच्चा गोलू मोलू सा सुथरा पैदा होवे। सविता, नू ना बोले तू, यू बालक म्हारा है। मतलब इब 9 महीने ती मन्ने नू मन मारना पड़ेगा के? अर तन्ने तो बेरा ना मैं कितनी चटोरी हूँ, मेरा तो जो जी करे मैं तो वो ही खाया करूँ। हाँ, समझाओ ना इसने। इसमें भी ज्यादा ज्ञान है, सुन ले तू इसकी बात, ठीक है? मैं जाऊंगी मैं। पी, पी, जल्दी जल्दी पी। पूरा फिनिश करना नहीं, थोड़ा सा। नहीं पिया जाता यार। थोड़ा सा और, थोड़ा सा पी जा। थोड़ा सा पिया है, थोड़ी देर में फेर बना के दूंगी। मौसमी का मत बनाया कर, इससे तो अच्छा बनाना शेक बना दिए। एक टाइम बनाना शेक बना दूंगी, एक टाइम यो पीना पड़ेगा, इससे गोरा बच्चा पैदा होया करे। अच्छा ठीक है। हे भगवान, इतना बड़ा फैसला ले तो लिया मैंने, पर देखो क्या होगा, सब कुछ ठीक राखिए। हेलो। हेलो, कैसे हो सविता? ठीक हूँ, तू बता। मैं तो ठीक सूं। क्या कर रही है? कुछ ना कर रही, बैठी थी। तन्ने खुशखबरी बताऊं के? हाँ। मैं आ रहा हूँ। आ लिया तू? हाँ। किस टाइम आया? बस आज शाम ने पूछा आया हूँ। और बताई भी कोनी तन्ने मेरे ते। मन्ने आते ही फोन तो कर दिया, रात ने तो पूछा आया था शाम ने, आज दिन में तेरे धोरे सवेरे उठदे फोन कर लिया मन्ने। तो पहला नहीं बता सका था? अच्छा नू बता, कित आऊँ फिर मिलण? जड़े तेरा जी करे। अच्छा चल ठीक है, वहीं पे मिलेंगे जित फर्स्ट टाइम मिले थे। ठीक है चल, या तो बहुत अच्छी गुड न्यूज़ दी तन्ने। कई दिन तै मेरा भी जी कर रहा था तेरे ते मिलण का। बस ठीक सै, सारी बात फोन पर कराएंगे, मिले पाछा के करांगे। चल ठीक है, तो मैं आऊँ हूँ। ठीक, आ जा। अच्छा नू बता, इतने दिन जी लग गया था तेरा मेरे बिना? बस लगा रखा था जी, तन्ने इस बात का तो बेरा ए सै अक तेरे बिना तो मेरा 1 मिनट जी कोन लागे ना। और तेरा काम कुम ठीक चल रहा है? ठीक सेटलमेंट होगी उड़े? हाँ, काम धाम बढ़िया चल रहा है। बस इब दोनों है, दोनों ब्याह करके और दोनों जना उड़ा भी सेटल हो जावां। बाकी मन्ने तेरे ते एक बात करनी थी। हाँ बता, डरे क्या? अच्छा। ना, डरण की बात कोनी, वो मैं प्रेग्नेंट हूँ। हैं? अर देख, तू मन्ने गलत ना समझिए, तू रेखा ने जाणे है ना, उसके ब्याह ने 5 साल हो गए और उसके बालक ना होते, और उसने मेरे ते या छोटी सी उम्मीद लगाई थी अक मैं उसने बालक पैदा करके दूं। बस उसकी खुशी खातर मन्ने यो सब कुछ करा है। तू तो मन्ने समझ सके है ना। अच्छा, अर फिर तू इन्नू कह गलत ना समझिए, इतना बड़ा तन्ने गलत काम कर रखा। नरेंद्र, मेरी बात तो सुन। मेरे नाम की तू मर गई अर तेरे नाम का मैं मर गया, अर मेरे गैल गैल आने की जरूरत भी नहीं सै, मेरा रास्ता खाली कर दे बस। नरेंद्र, किसी बात करण लाग रहा है, मेरी बात तो सुन। तू भी मन्ने गलत समझेगा के? हाँ, समझण तन्ने जब इतना बड़ा गलत काम कर रखा तो गलत भी नहीं समझूं मैं? दूसरा का भला कर, नरेंद्र। दूसरे का भला करना भी गलत हो गया के? हे भगवान, थमने तो बेरा ना अक मैं गलत कोनी। फिर यो क्यों ना समझता मन्ने? इब इसने क्यूकर समझाऊं कि दूसरे का भला करना भी गलत हो गया। मेरी बात सुन, कुछ खाण का लेके आऊं तेरे ताईं? ना, खाण का कुछ ना ल्याणा, इब तो चाय पिए थी। फिर के बात होगी? चाह तै के भूख मरै है? कुछ तो खाणा पड़ेगा ना, सवेरे का तन्ने कुछ ना खाया है। सविता, तू न्यू क्यूकर आगी अकेली ए? चल, घरां चालांगे। तो तू आड़े क्यूकर आई? क्यूकर आई के? भाई नै लेण आई हूँ। पागल हो रही है के, भाई नै लेण आई है? अरे इब्बे तो यो एक दिन का भी कोनी होया पूरा, अर मेरे बिना क्यूकर रहवेगा? सही बात कह है। चल, घरां चालांगे, पूरा ख्याल रखूंगी मैं तेरा। मेरी बात सुन, कित्ते जाण की जरूरत ना है, अपणा घर ना रहणा है। अर ऊं भी इसकी शिफ्टिंग बाहर होगी, तो हम बाहर ही जावांगे। हाँ, फिर बाहर चले जाइयो, मैं के नाटूं हूँ, पर कम तै कम एक महीना तो उसनै रेस्ट कर लेण दे। एक महीना तो जरूरत है, इस बाळक नै भी जरूरत है एक महीने तो इसकी। कोई बात कोनी। रेखा, बाळक नै तो माँ की जरूरत सारी जिंदगी रहा करे, नू कोनी अक इसनै मेरी एक ए महीने जरूरत है। ना, मैं हूँ ना इसकी माँ तो। तू माँ कित तै होगी? 9 महीने पेट में राख के मन्ने इसतै जन्म दिया, अर तू के सोचा कि 1 मिनट में मैं तेरे तै दे दूंगी अपणा बाळक? ना, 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 सविता, किसी बात कहण लाग रही है? मेरा बाळक है यो। रेखा, तेरा बाळक कड़े तै आ गया? जन्म इसने दिया सै, तो माँ या सै। फिर जन्म दिया तो? अर अपणा बाळक कहण तै पहलां 100 बार सोचियो, म्हारा बाळक है भी यो। सविता, मेरी झोली में मेरा बाळक घाल दे, मन्ने अपणे बाळक तै जुदा ना करे, मैं मर जाऊंगी इसके बिना। अर अपणा के वादा होया था कि बाळक म्हारा? वादा वुदा कुछ कोनी, इब यो बाळक म्हारा है, हम अपणे साथ लेके जावांगे, हम पाळांगे पोसांगे, हम राखांगे इसने। मैं मर जाऊंगी, यो बाळक मेरा है, मेरे तै दे दे। अच्छा। ना, तू तो मर जाएगी इसके बिना, अर मैं जिंदा रह लूंगी मेरे बाळक के बिना? भूल गई मैं सारे वादे, मन्ने तेरे तै के वादे करे थे। मैं मेरे बाळक ने मेरी नजरां तै दूर ना कर सकती, अर तू जा आड़े तै। मैं माँ हूँ इसकी, और जरूरत है इसकी। सविता, हाथ जोड़ूं तेरे आगे। सविता, देख, तेरी फ्रेंड है, तू समझा दे, राजी खुशी अपणे घर ने चली जाएगी, इससे में इसका फायदा है। ना नरेंद्र, एक बाळक ने अपणी माँ तै जुदा ना करे। अपणी माँ के पास है यो, तू इस बाळक ने लेके जाओगी ना, जिद जुदा होगा अपणी माँ तै यो बाळक है। सविता, मेरे तै मेरा बाळक दे दे। ठीक कहण लाग रही है, तू अपणे घर ने जा, तेरा इससे में फायदा सै। जा तू आड़े तै, अर मेरे तै मेरा बाळक दूर करके तू कदे माँ ना बण सकती। जा इब आड़े तै। मैं क्यूकर जाऊं खाली हाथ? देख, तू अपणी सारी बातां ने भूल गई के? उस टाइम पे के बात हुई थी? मैं क्यूकर जीऊंगी इसके बिना? कितने दिन ती बाट देखी थी मैंने, अब मेरी गोद भी हरी होगी। अरे तू फिरण लाग रही है सविता, मेरे तै मेरा बाळक दे दे, तेरे पां पड़ूं मैं। रेखा, कुछ कहण लाग रहा हूँ मैं, तेरे समझ में कोनी आंदी? हाथ जोड़ूं नरेंद्र। क्यों मन्ने मजबूर करण लाग रही तू? निकल यार म्हारे घर तै। खड़ी हो। हाँ, मेरी बात सुन, कोई दिक्कत कोनी। मैं तेरे ती कुछ लेके आऊँ सूं, अर माँ हूँ, इतने इसने आड़े तै इसके घर भेज दिए, ठीक है ना? रेखा, रेखा, खाओगी किमे? कुछ ना चाहिए, मेरे तै मेरा बाळक ल्या दे। यार रेखा, तू किमे खांदी नी, पींदी नी, न्यू क्यूकर काम चालेगा? मन्ने कुछ भी नहीं चाहिए, मन्ने बस मेरा बाळक चाहिए, किते तै ल्या दे, मेरा बाळक ल्या दे। रेखा, ये तो तन्ने सब्र करना ही पड़ेगा। न्यू सोच ले, अपणे नसीब में था ही नी बाळक। मेरा बाळक है वो। मेरे तै मेरा बाळक ल्या दे। ठीक है। यार, न्यू तो कोनी काम चाले। या खांदी नी, पींदी नी, या तो न्यू ही मर जाएगी। एक काम करूं, सविता तै मिलूं, उसतै बात करूं, हो सकै इसकी हालत के बारे में जाण के उसने इस पर दया आ जाए। ठीक है। सविता, और ठीक हो? जीजा, थम आड़े? मैं तो ठीक हूँ, थम बताओ। सविता, बच्चा ठीक है? सब ठीक है। ओ सविता, न्यू कहूँ था मैं, रेखा की हालत ना बहुत खराब है, ना वो कुछ खांदी ना पींदी, अर वा इस बात नै ना घणा दिल पे लेगी है। मन्नै इस बात तै कोई मतलब कोनी कि वा इस बात नै दिल पे लेगी, पर मैं अपणे बाळक नै लेके कोई कॉम्प्रोमाइज ना करूँ अर ना मैं किसे तै दूँ। जै थम ये बात करण आए ना अड़ै, तो बेशक जाओ, मैं अपणा बाळक किसे तै ना देऊँ। देख ले, जै तन्नै उस पर दया आवै तो। हाथ जोड़ूँ थारे आगे, जाओ। ठीक है। मेरा बेटा, आगी तू अपणी माँ धोरै, कब की बाट देखूं थी। बहन रेखा, सबतै पहला तो मैं तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू। मैं तेरी गुनहगार हूँ। इस बच्चे पे तेरा ए हक है। मैं बच्चे के मोह में न्यू भूल गई थी कि यो बच्चा तेरे पति का भी है। मेरे पास तो पूरी जिंदगी पड़ी है, मैं तो कदे भी माँ बन सकूँ हूँ। मैं मेरे किए बर्ताव पे शर्मिंदा हूँ, मन्नै माफ कर दिए मेरी बाण। आज मैं यो बच्चा तेरी गोद में डाल के तेरे तै हमेशा खातर बहुत दूर जाण लाग रही हूँ। इसे माँ का प्यार देना। धन्यवाद, तेरी बहन सविता। हे भगवान, तन्नै मेरी गोद भर दी। अर बहुत बहुत धन्यवाद सविता का भी, जो उसमें सद्बुद्धि आई अर उसने ये फैसला लिया। मैं तो कितनी परेशान थी तेरे ते। रेखा, ये बाळक? अपणा बाळक। सविता कड़ै है? गई वा, यो लेटर छोड़ के गई है। उसनै अपणी जिंदगी जीण दे, वा आड़ै रहती ना तो खामखा इस बाळक में उसका ज्यादा मोह रहता। देवी बण के देख म्हारा घर भरगी वा। आपां मम्मी पापा बण के देख। आखिर सविता नै तेरी मनचाही कर ए दी। मेरे खातर तो वो भगवान का ही रूप थी वा। भगवान उसनै सदा खुश राखै, उसकी झोली खुशियां तै भरी राखै, उसकी जिंदगी में कदे भी दुख नहीं आवै। भगवान उसकी उम्र लांबी करिए, जो उसनै मेरे ती इतनी बड़ी खुशी दे दी। देख। जिंदगी भर का इसा एहसान करगी वा। हाँ। कुकरे भी नहीं चुका सकते अभी।